हम सुशील कुमार प्रेमी वालों के एकमा के राम जानकी मंदिर के पास रह के पहुँचल बानी। इरवा लोग देखी लो, राम जानकी मंदिर दरबार है। बहुत ही बढ़िया इहो स्थान बा। का नाम पड़ी बाबा? हमारे विंध्याचल पांडे। वही से पूजा पाठ करे नहीं? कितना दिन से बनी जा? 1 महीना हो गया। पहले हो जा कोई और रहा खनू? हाँ, अई पुराना मंदिर भाई। देखी रुआ के हम राम दरबार में लेके पहुँचल बानी। इहो बहुत ही बढ़िया मंदिर बा। जय सिया राम, जय जय सिया राम। देखी बहुत ही सुमनोहर दृश्य जाके और बहुत ही अच्छा मंदिर देखावे का हम प्रयास करत तनी। देखी रुआ लोग कैसन लागता बताई हमरा के। हमारी यह प्रयास रहता कि आदमी जहाँ जाए एक से बढ़ के एक वीडियो उन लोग के बनावे के या दिखावे के प्रयास करे। आ ये जो हम पहुँचल बानी एकमा से आदमी गोबरहिया पहुँचल रख। गोबरहिया तो बातचीत पनी लोग से भैबे कल ह। फिर हमें जो लेके पहुँचल बनी राम दरबार बाई, राम जानकी मठ बोलेला। राम जानकी मंदिर मंदिर अच्छा चली देखी। हंसराजपुर एकमा हंसराजपुर में पड़ेला हनुमान जी के मंदिर बा। आई मूर्ति बा हनुमान जी के, बहुत ही बढ़िया विकराल मूर्ति बा। देखी लो शंकर जी का मंदिर बा, ओकर बाद दुर्गा जी का मंदिर बा। जय भोलेनाथ। यहू जा देखी बहुत ही बढ़िया भोलेनाथ के मंदिर। हाँ, भोलेनाथ के मंदिर भाई। माता के स्थान। बहुत ही बढ़िया सुमनोहर दृश्य बा। जा माँ शेरावाली के मूर्ति बाई, माँ दुर्गा के मूर्ति बा। एक बार वो लोग से आग्रह बा कि एक बार एहू जा यदि एकमा आई घूमत फिरत तो हंसराजपुर में पड़ेला राम जानकी मंदिर के नाम से प्रसिद्ध बा। माझी रोड में पड़ेला, ताजपुर वाला रोड पर ही। एक बार वो लोग आई लोग देखी लोग घूमी लोग। बहुत बढ़िया जगह बा आ घूमे लायक जगह बा। आई एक बार देखी। अच्छा जब जोगन होत रहे जी, जोग हर एक साल होला? हर एक साल। कौना घड़ी जोग होला? फरवरी में। अच्छा फरवरी में जोग होला ना। जगशाला बा। हेलो हेलो। देखी लोग हम चारों बगल से देखावे के प्रयास करत तनी। इहो जगह बहुत सुंदर बा। फुलवारी बा चारों तरफ से लागल बा। आई बहुत ही बढ़िया मंदिर बा। देखी पीछे के सब जगह बा। पीछे कहीं से देखा के प्रयास करता नहीं। देखी लोग वो लोग चारों बगल बाग बगीचा से भरल बा। एक बार वो लोग से आग्रह बा कि एक बार आई एक बार देखी घूमी फिरी लोग, यहू जा दर्शन करी। प्रयास तो हमारी यह रहता है कि आदमी जहाँ जाए लुकल छिपल जौन जगह बा, जौन स्थान बा देखावे के प्रयास करे। देखिए इधर राम जानकी दरबार के नाम से प्रसिद्ध बा।
इहो बहुत बढ़िया जगह बा। ये वीडियो कैसा लगा वो लोग बताएं लोग। वीडियो अच्छा लगे तो कमेंट दी लोग। आ प्रयास तो हमारी यह बा कि एक से एक छिपल चीज़ बा, ऐतिहासिक चीज़ बा, तुम दिखाए के प्रयास कर रहा बानी। देखी रुआ लोग के बीच आदमी लेके पहुँचल बा इस जगह पर, फिर उपस्थित होकर धन्यवाद, प्रणाम, नमस्कार, जय हिंद, जय बिहार, जय भोजपुरिया।